बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाजरीन। पाकिस्तान से पहले खुश नसीब उम्रा ज़ायरीन सऊदी अरब पहुँचे। एयरपोर्ट पर उनका इस्तकबाल किस तरह किया गया, सऊदी अरब में उनको किस तरह की सहूलियात मुयसर हुई, ये सारी चीज़ें हमने इस ग्रुप में शामिल अपने एक बहुत ही प्यारे दोस्त जनाब राना शाहिद साहब जो कि तजल्लियात हरम के CEO हैं, उनका एक छोटा सा इंटरव्यू किया। और उनके साथ साथ पीर मंजर शाह साहब जो कि किला अहमदाबाद की एक बहुत बड़ी दीनी शख्सियत हैं, उनका भी हमने एक छोटा सा इंटरव्यू किया है ताकि आपको सारी जानकारी मिल सके कि सऊदी अरब पहुंचने के बाद आपको कौन सी सहूलियात मुयसर होंगी, आप उम्रा किस तरह अदा करेंगे, क्या आया इस सफ़र में आपको कोई परेशानी तो नहीं होगी। इंशाल्लाह इस वीडियो में हम इस सारी बातों पर डिस्कस करेंगे। तो आइए अपनी वीडियो शुरू करते हैं। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। जी वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। शाहिद भाई कैसे हैं? माशाल्लाह ठीक हैं। जी भाई मैं ठीक हूँ, अल्लाह पाक का शुक्र है, अल्हम्दुलिल्लाह। अच्छा माशाल्लाह तबारक अल्लाह, आप तकरीबन हर साल आते हैं और कई दफ़ा आते हैं। जी जी। तो इस साल आप कितनी देर बाद आए हैं और आपका क्या तजुर्बा रहा पाकिस्तान से यहाँ तक, और यहाँ पर आपका क्या तजुर्बा हुआ, ज़रा आप प्लीज़ मैसेज देंगे। जी बिल्कुल अब्दुल्ला भाई, मैं अल्हम्दुलिल्लाह साल में तकरीबन 2 मरतबा उम्रे के सिलसिले में यहाँ पे आता रहा हूँ, मक्का मदीना शरीफ। लेकिन जैसा कि आप सब के इल्म में है कि कोरोना की वजह से 2 साल ये हज उम्रा जो है वो मुतासर हुआ काफ़ी हद तक। तो ज़ाहिर है हर मुसलमान की ख्वाहिश तो होती है कि वो बैतुल्लाह शरीफ और रोज़ा रसूल की ज़ियारत करे। तो सुम्मा अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक का बड़ा ही हम पे इनाम हुआ कि पाकिस्तान से उम्रा वीज़ा जो है वो शुरू हो गए, सऊदी गवर्नमेंट ने शुरू कर दिए थे। तो अल्हम्दुलिल्लाह हम तकरीबन 12 के करीब लोग थे। अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान से सबसे पहले हमारी फ़्लाइट आई फैसलाबाद से, हम लोग आए थे, मतलब 7 लोग हमारे दोस्त थे फैसलाबाद के, 3 लोग मैं नारोवाल के थे और 2 लोग हमारे गुजरांवाला के थे। और तकरीबन 12 लोगों का जो काफ़िला था वो फैसलाबाद में आए। हम फैसलाबाद से हम जद्दा आ गए और जब जद्दा में पहुँचे हैं अल्हम्दुलिल्लाह जैसे पहले रूटीन में हुआ करता था कि हमारा उन्होंने इमिग्रेशन वालों ने वहाँ पे जो इमिग्रेशन थी वो ख़वातीन थी, उन्होंने हमारे वीज़े चेक किए, हमारे पासपोर्ट चेक किए और हमसे पूछा कि आपने मतलब होटल कौन सा आपका। और हमारा जो होटल था वो किस्वा टावर था, किस्वा टावर 1। तो हमने उनको अपना वाउचर वगैरह दिखाए। जब हम जद्दा एयरपोर्ट पे आए हमारे इमिग्रेशन वालों ने हमसे वीज़ा देखा और पासपोर्ट चेक किया और उन्होंने ये तकाजा किया कि आपको वैक्सीनेशन कौन सी लगी है। तो मुझे तो खैर मेड्रोना लगी हुई थी डबल डोज, और कुछ हमारे साथी थे 3-4 के जिनको चाइना की वैक्सीन सैनोवैक और सैनोफार्म लगी हुई थी। तो उन्होंने 2 बूस्टर शॉट लगवाए हुए थे, ये फाइज़र के, और एक ने लगवाया हुआ था एस्ट्राज़ेनेका का। तो वो बूस्टर शॉट की बदौलत वो भी मुस्तस्ना थे क्वारंटाइन से। बिल्कुल हाँ, उनको क्वारंटाइन नहीं पड़ा। ठीक है, मैं ये आप लोगों को आप मेरा ख्याल है यहाँ पहुँचने से पहले आप सोच रहे होंगे कि यार पता नहीं क्वारंटाइन होगा क्या होगा, एक जहन में होता है ना बंदे के। जी जी बिल्कुल 100% ये आप मेरा ख्याल है एयरपोर्ट से निकलने से पहले तक आप कश्मकश में होंगे कि पता नहीं क्या बनेगा। बिल्कुल 100% अब्दुल्ला भाई ऐसे ही है कि मैं बजाते खुद जबकि साल में 2-3 मरतबा, और मेरे साथ जितने भी अहबाब आए थे वो माशाल्लाह साल में 2-2, 4-4 मरतबा आने वाले थे और पुराने थे। लेकिन ये है कि चूँकि कोरोना के बाद ये हालात इस तरह के बन गए थे कि कुछ कहा नहीं जा सकता था। लेकिन आप यकीन माने कि किसी किस्म का कोई मसला, कोई प्रॉब्लम है ही नहीं। वैसे ही लग रहा था जैसे पहले उम्रा हुआ करता था ना, ईजीली उम्रा था। हम जद्दा एयरपोर्ट से बाहर निकले, उन्होंने बोला जी आपका होटल कौन सा है। हमने बोला जी हमारा ये हमें किस्वा टावर एक होटल है मक्का मौज़मा में, वो हमारा उन्होंने चेक किया, ठीक है जी। हम बाहर निकले हैं, हमारा मंदूब आ गया शिरके का, उन्होंने हमें ट्रांसपोर्ट मुहैया किए। फिर अल्हम्दुलिल्लाह हम तलबिया पढ़ते पढ़ते मक्का मौज़मा आ गए हैं। मक्का मौज़मा आके हमने वो बड़ा अच्छा वेलकम किया आप लोगों ने, और काफ़ी दोस्त थे वहाँ पे, उन्होंने हमें रूम दिए। हमें यहाँ पे मक्का मौज़मा में आके 3 बेड वाला रूम मिला है, 2 बेड वाला रूम मिला है। बेहतरीन 3 स्टार कैटेगरी के होटल है, ज़बरदस्त। और फिर हमने अपने थोड़ा सा आराम किया। उसके बाद जो मेन चीज़ है वो ये है कि तवक्कलना ऐप हर हाजी को अपलोड करनी बेहद ज़रूरी है। उसके लिए हर बंदे के पास एक मोबाइल होना ज़रूरी है। हमारे अल्हम्दुलिल्लाह 12 बंदे थे,
12 के 12 लोगों के पास अपना अपना मोबाइल था, किसी के पास आईफोन था, किसी के पास सैमसंग एंड्रॉयड सेट था। तो हम सब ने होटल की वो वाईफाई थी, फ्री में मिल गई हमें, तो हमने सबसे पहले तवक्कलना उसको अपलोड किया, फिर उसके अंदर हमने अपनी फिर सिम ली, सिम के अंदर हमने अपना तवक्कलना बनाया। उसमें ये भी हो सकता है कि एक बंदा जो है वो 5-6 बंदों की तवक्कलना के ज़रिए टाइम ले सकता है उम्रे का। हरम शरीफ में जाने के लिए तवक्कलना के ज़रिए आपने हज का उम्रे का टाइम लेना है। मतलब वो जो भी टाइम ऑटो देता है, कंप्यूटर सिस्टम ऑटोमेटिकली टाइम देता है, उसमें 3 घंटे का या 4 घंटे का मार्जिन होता है, उसके अंदर अंदर आपने उम्रा करना होता है। और इसके अलावा तसरीह बनती है हर नमाज के लिए। अल्हम्दुलिल्लाह 5 नमाजें आप हरम शरीफ में अदा कर सकते हैं, उसके लिए तसरीह पे आपको टाइम देना होगा। तो अल्हम्दुलिल्लाह आज हमें भी 5वां दिन हो गया। अल्हम्दुलिल्लाह हम रोज़ाना की बुनियाद पे 5 नमाजें हरम शरीफ में ही अदा करते हैं। और अल्हम्दुलिल्लाह मैंने अब तक 3 उम्रे किए, तो बाकी दोस्तों ने कईयों ने ज़्यादा भी किए हैं, कईयों ने कम किए हैं। बाकी उम्रा अदा करने के लिए बंदे की अपनी हिम्मत है, जितने चाहे वो उम्रे कर सकता है। और तवक्कलना पे टाइम जो मिलता है वो आपने अगर एक उम्रा अदा कर लिया, उसके बाद फौरी तौर पे आपको दूसरा भी मिल सकता है, ये कोई इशू नहीं है। तो बेहद आसान है, बेहद कोऑपरेटिव हैं जो यहाँ की इंतज़ामिया है। हरम शरीफ के जो मुतव्वा हज़रात होते हैं, शुरता हज़रात होते हैं, बहुत अच्छे हैं, अल्लाह ताला उनको जज़ाए खैर दे। वो बहुत तावन करते हैं, कोई किसी किस्म की कबाहत, कोई प्रॉब्लम नहीं है। बाकी जो दिल में अबहाम था कि पता नहीं क्या होगा, ऐसा कोई बात नहीं है। मैं ये अपने मुसलमान भाइयों को जो पूरी दुनिया में बसते हैं, मैं उनको ये पैगाम देना चाहता हूँ कि भाई आप अल्लाह के घर और अल्लाह के रसूल के घर बेझिझक होकर जैसे पहले आया करते थे वैसे ही आप आए, कोई मसला नहीं है। सिर्फ ये है, आपको पता है कि जैसे कि आपके इल्म है कि ये कोरोना की वबा पूरी दुनिया में आई थी, उसकी वजह से आपको वैक्सीनेशन करवानी पड़ेगी, ये लाजम है। हर बंदा जो इन्होंने सऊदीया ने रिक्वायर्ड की हुई है डोजें, एस्ट्राज़ेनेका है, फाइज़र है, मॉडर्ना है, इसकी दो वैक्सीनेशन की खुराकें ले लें। अगर किसी ने चाइना की लगवाई हुई है तो फिर भी कोई बात नहीं, वो भी आ सकता है। उसके लिए जिसने चाइना की लगवाई है उसके लिए उसको बूस्टर शॉट 2 लगवाने पड़ेंगे, फिर वो भी आ सकता है। वो यहाँ पे आके उम्रा भी करे जितने मर्जी, बग़ैर क्वारंटाइन के, और नमाजें भी 5 वक्त की अदा कर सकता है। इसी तरह से मक्का मुअज़्ज़मा में और इसी तरह मदीना मुनव्वरा में। तो अल्लाह करीम हमारा सफ़र भी कबूल व मंजूर फरमाए। और मैं आप सब के लिए भी दुआ गो हूँ कि जल्द अज जल्द आप भी मक्का मुअज़्ज़मा और मदीना मुनव्वरा तशरीफ़ लाएँ, और जैसे पहले आया करते थे उम्रा की सादत हासिल करें। इसमें अपने लिए दुनिया आखिरत की कामयाबी समेटने के लिए अल्लाह और उसके रसूल के घर आना बेहद, आपको पता ही है कि ये ज़रूरी चीज़ें होती हैं। जी अच्छा, यहाँ पर एक सवाल बनता है कि अगर कोई भाई मुसलमान बहन भाई अगर जो सऊदीया ने रिक्वायर्ड नहीं की हुई, नहीं लगवाई वैक्सीनेशन, वो नहीं लगवाई, तो यहाँ पर फिर उनका क्वारंटाइन होगा जी, फिर उसके बाद वो यहाँ दाखिल हो जाएंगे? नहीं उसका क्या ज़रा आप बता देंगे? जी, वो जो मेरे इल्म में बात ये आई है कि फॉर एग्ज़ाम्पल अगर किसी ने एक भी वैक्सीनेशन नहीं लगवाई, कोई भी नहीं लगवाई हुई, ऐसे ही है, तो उसको 5 दिन का क्वारंटाइन होगा। 5 दिन के लिए वो किसी होटल में क्वारंटाइन करेंगे, और वो क्वारंटाइन एयरलाइन से लेना पड़ेगा। आप जिस एयरलाइन से पाकिस्तान से सऊदी अरेबिया आ रहे हैं वो आपको एयरलाइन देगी। वो एयरलाइन के ज़रिए, मतलब जद्दा की फ़्लाइट है, तो आपको 5 दिन जद्दा में क्वारंटाइन करना पड़ेगा। वो उस अफराद को होगा जिसने कोई भी वैक्सीनेशन नहीं लगवाई, या उसने चाइना की लगवाई हुई है और बूस्टर शॉट नहीं लगवाया। अगर किसी ने बूस्टर शॉट लगवा लिया है या इंग्लिश बूस्टर लगवाई हुई है, उसको कोई क्वारंटाइन करने की ज़रूरत नहीं है, वो सीधा मक्का आ जाएगा। और या मदीना की अगर फ़्लाइट है तो वो मदीना आ जाएगा सीधा। इसमें ये बाकी 2 चीज़ें सबसे अहम हैं, एक तो वैक्सीनेशन लगवाना बेहद ज़रूरी है, दूसरा तवक्कलना ऐप को अपलोड करना ज़रूरी है, तीसरा ये है कि हमें जैसा कि हम अल्हम्दुलिल्लाह उम्रा पे जब आए थे, तो जब हम मक्का मुअज़्ज़मा पहुँचे थे तो हमारे जो शिरके के जो हमें मंदूब यहाँ पे मिले, उन्होंने हमें ये हाथ में बांधने के लिए एक घड़ी ये दी है। मतलब इसका ये मैं फ़ायदा आपको बता रहा हूँ कि जब भी हम हरम शरीफ में दाखिल होते हैं तो उसमें अगर हमें वो शुरता पूछता है ना, भाई आपकी तसरीह किधर है,
تو اگر ہمارے کسی پاس نہیں بھی نیٹ نہ ہو، موبائل نہ ہو، تو ہم یہ دکھاتے ہیں، پھر ہمیں وہ جانے دیتے ہیں. یعنی کہ میں نے یہ دیکھا ہے، میں نے کئی مرتبہ یہ دیکھا کہ وہ میں جب بھی گزرتا ہوں میں بس یہ اشارتاً یہی ایسے کرتا ہوں تو وہ کہتے ہیں آپ چلے جاؤ، ٹھیک ہے آپ مطلب حرم شریف میں آ جاؤ. عمرہ کے لیے بھی ٹائم کی ضرورت نہیں ہمیں پڑی، اور نمازوں کے لیے تو بالکل بغیر ٹائم کے، بغیر تصریح کے ہم یہ گھڑی دکھا کے چلے جاتے ہیں. یہ یقیناً جو احباب جہاں جہاں سے بھی عمرہ کروائیں گے، ظاہر ہے کہ ہر کمپنی کا ایک ایگریمنٹ ہوتا ہے، وہ انشاءاللہ اپنے جو متمرین ہیں، اپنے زائرین ہیں عمرہ والے، وہ ان کو کمپنی جو ہے یہ کمپنی مہیا جی یہ کمپنی دے گی، ان کو سب کو دے گی، اور یہ لینا بھی چاہیے. جی بالکل. تو باقی اللہ تعالیٰ آسانی کرے آپ سب کے لیے. ہمیں تو بہت مزہ آ رہا ہے الحمدللہ. ہم تو اللہ پاک کا جتنا بھی شکر ادا کرے اتنا ہی کم ہے. اللہ پاک نے ہمیں قبول کیا، اللہ پاک نے ہمیں پاکستان سے بلایا. ہم تو بے حد خوش ہیں. ہمیں 1% بھی کوئی یہاں پہ کوئی کمپلین نہیں ہے کسی قسم کی. بہترین عمرہ جو ہے وہ ہم ادا کر رہے ہیں، اور پہلے سے بھی اچھا کر رہے ہیں الحمدللہ. جزاکم اللہ. جی بہت شکریہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. بھائی صاحب کیسے ہیں؟ ٹھیک ہیں؟ جی میں ٹھیک ہوں. ماشاءاللہ ہمارے ساتھ آج سید منظر حسین صاحب ہیں، اور ان کا ماشاءاللہ بہت زیادہ تجربہ ہو چکا ہے. اس وقت جو یہ سیزن ہے ماشاءاللہ تبارک اللہ، منظر حسین صاحب نے پاکستان میں ان کے ساتھ کیا ہوا، پھر اس کے بعد یہاں پر آئے. میں چاہوں گا کہ آپ اگر دنیا کو میسیج دینا چاہتے ہیں، اور آپ کا میسیج بھرپور ہو تاکہ ہر بندے کو پتہ چلے کہ اس وقت عمرے کی کیا پوزیشن ہے، تو آپ پلیز اگر پاکستان سے بتائیں کہ پاکستان میں کیا پوزیشن تھی، اور یہاں آپ کا پاکستان میں جو آپ نے سوچا تھا وہ کیا تھا، یہاں آ کے اب آپ کا تجربہ کیا ہوا، تو پلیز اگر آپ بتائیں تو جزاک جی اللہ. بالکل. پچھلے 2 سال سے کرونا کی وجہ سے عمرہ شریف بند تھا، تو ہم بہت بے چین بے قرار تھے کہ اللہ تبارک و تعالیٰ کی بارگاہ میں خانہ کعبہ میں حاضر ہوں، اور نبی پاک علیہ الصلوۃ والسلام کے روضہ اقدس کی ہمیں حاضری نصیب ہو. ہم نے بہت التجائیں کی اللہ پاک کی بارگاہ میں، اور اللہ پاک نے ہماری دعائیں قبول فرمائی. اور ماشاءاللہ عمرہ شریف جب کھلا تو میں نے پہلے چائنا کی جو ڈوز تھی سینوفارم وہ میں نے لگائی ہوئی تھی. تو مجھے پتہ چلا کہ ماشاءاللہ عمرہ شریف کھلا ہے. تو میرے بھائی ہیں شاہد بھائی، انہوں نے مجھ سے کہا کہ پیر صاحب آپ جانا چاہتے ہیں؟ میں نے کہا جی انشاءاللہ ضرور جائیں گے. انہوں نے کہا کہ پھر وہ آپ کو نا بوسٹر شاٹ لگوانا پڑے گا فائزر کا. پھر میں نے وہ ڈوز لگوائی. پھر اس کے بعد ماشاءاللہ عمرہ شریف کا ویزا لگا. ویزا لگنے کے بعد ماشاءاللہ پھر جلدی سے تمام معاملات جو ہیں وہ ہمارے طے ہو گئے. تو اللہ پاک نے، ہم بہت خوش قسمت ہیں کہ اللہ تبارک و تعالیٰ نے پورے پاکستان سے 12 آدمیوں کے ویزے جو ہیں وہ اللہ پاک کی رضا کے ساتھ، اللہ پاک کے فضل و کرم کے ساتھ وہ 12 آدمی، ان میں سے میں بھی ایک تھا. تو ہمیں اللہ پاک نے ادھر اپنی بارگاہ میں حاضری نصیب فرمائی. جب ہم ادھر آئے تو ہم نے دیکھا کہ ماشاءاللہ بہت ہی آسان عمرہ شریف تھا، بہت ہی آسان. جو پہلے ہم پریشان تھے کہ ادھر جائیں گے کیا ہوگا، کتنی سختی ہوگی، کیسا عمرہ شریف ہوگا، ہمیں کوئی راستے میں کرتینہ کرنا پڑے گا، یہ کرنا پڑے گا وہ، لیکن الحمدللہ کچھ بھی نہیں ہوا. گورنمنٹ، سعودی گورنمنٹ نے ماشاءاللہ بھرپور طریقے سے آسانیاں پیدا فرمائی، اور ہم بہت خوش ہیں کہ ہمیں بہت ہی آسان عمرہ شریف کرنے کو ملا. ایئرپورٹ میں بھی آپ کے ساتھ کوئی مسئلہ مسائل تو نہیں ہوئے اس میں؟ نہیں کوئی ہمیں ویلکم انہوں نے کیا. جو سعودی گورنمنٹ کے آدمی تھے انہوں نے بہت خوش اسلوبی سے ہمیں ماشاءاللہ ویلکم کیا، اور یہ بھی کہا کہ آپ پاکستان سے آئے ہیں، عمرہ زائرین ہیں، ہمارے لیے بھی خانہ کعبہ میں جا کے تو آپ دعا کیجیے گا. ماشاءاللہ. اچھا ابھی یہاں پر آپ آئے ہیں، آپ کا ماشاءاللہ سب بھائیوں کا جو ہے وہ توکلنا ایپ ہو گئی تھی، آپ کی رہ گئی تھی. آپ نے عمرہ کیسے کیا؟ آپ نے طواف کیسے کیا؟ ایک تو میں یہ کہنا چاہتا ہوں کہ توکلنا جو ہے وہ ایپ بہت ضروری ہے. جو بھی ہمارے دوست آئیں وہ سب اب ٹچ موبائل لے کے آئیں، اس میں توکلنا کریں. تو توکلنا کے بغیر عمرہ جو ہے نا وہ ہو نہیں سکتا. یہاں پہ آپ کھانے کے لیے جائیں گے یا کوئی چیز لینے کے لیے جائیں گے تو آپ سے پوچھا جائے گا، جب آپ کسی شاپ میں جائیں گے
تو آپ نے توکل نہ کیا ہوا ہے، تو توکل نہ تو کرنا بہت ضروری ہے۔ تو میرے ساتھیوں نے کیا تھا، تو ہمارا جو شرکہ ہے انہوں نے بھی ہمارے لیے بہت آسانیاں کی تھی، انہوں نے وہ ٹائم شیم لیا توکل نہ کے اوپر، تو ہم نے ایسے عمرہ اللہ پاک نے ہمیں آسانی کے ساتھ، بالکل آسانی کے ساتھ کوئی، تو یہ سب سے ضروری جو بات ہے، یہ جو شرکے نے ہمیں یہ گھڑی دی ہے یا یہ جو دیا ہے، اس سے ہمیں بہت آسانی ہوتی ہے۔ جب بھی ہم جاتے ہیں 5 وقت نماز ہم حرم شریف میں پڑھتے ہیں، وہ پوچھتے ہیں کہ ہاں کدھر جا رہے ہیں، تو ہم ایسے ہی کرتے ہیں ان کو، تو وہ کہتے ہیں جائیں اوپر نماز پڑھیں۔ دوسرا یہ ہے کہ نیچے جہاں پہ طواف کرتے ہیں وہاں پہ احرام کے بغیر نہیں جانے دیتے۔ احرام آپ نے جب عمرے کی نیت کرنی ہے توکل نہ پہ اس کو لوڈ کرنا ہے، وہاں سے ٹائم لینا ہے، تو پھر آپ دوبارہ عمرہ شریف کر سکتے ہیں، وہ طواف بھی آپ کر سکتے ہیں۔ یہ اگر آپ نے ایک نماز پڑھ لی مثال کے طور پہ، جی۔ آپ دوسری نماز بھی پڑھ سکتے ہیں؟ لوگ اس کشمکش میں ہیں کہ پتہ نہیں نمازیں پڑھنے دیں گے یا نہیں۔ جی جی بالکل پڑھ سکتے ہیں، وہ آپ کو کچھ بھی نہیں کہتے، تنگ بھی نہیں کرتے، آپ 5 وقت کی نماز پڑھ سکتے ہیں۔ صرف نیچے جہاں پہ طواف ہوتا ہے وہاں پہ ٹائم ہوتا ہے 3 گھنٹے کا، 3 گھنٹے تو کیا، ہم نے تو ماشاءاللہ 1 گھنٹے میں پورا عمرہ ادا کر لیا تھا۔ آپ جب سے آئے ہیں ماشاءاللہ آپ نے کتنے عمرے کر لیے؟ میں نے تو 1 کیا، لیکن میرے ساتھیوں نے ماشاءاللہ 6 7 کیے ہیں۔ کتنے دن میں؟ یہ ہمیں ہو 4 دن 5 دن ہو گئے، 5 دن میں ماشاءاللہ 6 7 عمرے کر لیے۔ جی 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 بالکل، انہوں نے 5 6 عمرے کی ہے، میں نے 1 ہی کیا ہے۔ تو اصل میں 1 ہی کرتا ہوں، جب بھی آتا ہوں میں 1 ہی عمرہ شریف کرتا ہوں۔ طبیعت کے حساب سے ہوتا ہے نا بندے کی۔ جی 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 بالکل۔ تو آپ لوگوں کا ویلکم کہیں کہ جی بالکل، یہ میں کہنا چاہتا ہوں کہ جو ہمارے دوست آنا چاہتے ہیں عمرے کے لیے، جو بے چین تھے، بے تاب تھے، بے قرار تھے، تو اللہ پاک نے یہ ہم سب کے اوپر اپنا فضل و کرم کیا ہے۔ ہمیں آنا چاہیے، وہ سب دوست آئیں، بہت آسان ہے، کوئی مشکل نہیں ہے۔ ماشاءاللہ سب تعاون کرتے ہیں، سعودی گورنمنٹ تعاون کرتی ہے، شرکے والے تعاون کرتے ہیں۔ ہمیں ماشاءاللہ شرکے والوں نے بہت اچھے VIP ہوٹل بھی دیے ہیں۔ جب ہم ادھر جاتے ہیں حرم شریف میں، تو وہ جو وہاں پہ جن کی ڈیوٹیاں ہیں وہ ہمارے ساتھ تعاون کرتے ہیں۔ ماشاءاللہ، جزاکم اللہ خیر۔ السلام علیکم۔